बॉलीवुड जी हर सेलिब्रिटी जा हज़ारे लखे ऐं करोड़े मदा हूंदा आहिनि इहा केॾी न हैरत जोॻी ॻाल्हि आहे त लखे या, या करोड़े मदाहनि वारे माण्हुनि खे हक़ीक़ी ज़िंदगीअ में को हिकु बि माण्हू न मिले या अहिड़ो को माण्हू न मिले जंहिंसां हू ज़िंदगी गुज़ारे सघे हूअं त दुनिया मुहबत करण वारनि समेत अकेले माण्हुनि सां बि भरी पई आहे पर अॼु असां बॉलीवुड जी कुझु अहिड़ियुनि सुंदरियुनि बाबति ॿुधाईंदासीं जिनखे पंहिंजे ख़्वाबनि जो राजा न मिली सघियो

बेहतरीन फिल्मू डींद अमीषा पटेल चुकी है नाले वाले विक्रम भट्ट मोहब्बत चर्चा हल्सिदा भी हुई। पर हो पर थोड़े वक्त ब्रेकअप अमीशा तीन शादी ना कई इन हवा अमीषा जो चवण है शादी तो टीवी

तो रात मशहूर थन्दड़ अनु अग्रवाल भी वक्त तई हकीक़ी जिंदगी में हथ गाढ़ा ना हिन कया अनु अग्रवाल की उम्र इन वक्त चौवंजा साल थी वही है पर खेस भी को जीवन साथी ना मिलो अठेतालीह सालनि जी नगमा केतिरियुनि बहितरीन फिल्मुनि में पंहिंजी अदाकारीअ जा जो मदान खां दाद خان आहे संदसि लाॻापनि سندس ख़बरूं भारती क्रिकेटर कौरव गंगोली सां हलियूं पर ॻाल्हि शादीअ ताईं न पहुची सघी नगमा जी अञा ताईं शादी नाहे थी ऐं हूअ आहे ऐं असी जे नाले वारियुनि अदाकारनि में शुमार थींदड़ परवीन बाबे जा केतिरनि माण्हुनि सां शादीअ जूं केतिरियूं ई आशूं बि थियूं एतिरे ताईं जो हूअ महेश भट सां

क़बूल न कई उहे सुलक्षणा पंडित पंहिंजे दिमाग़ मां शादी कढी छॾियो नाले वारी अदाकारा आया पारख हिन वक़्ती आहे पर संदसि शादी न आहे थी शादी जो सबब पंहिंजो ई सख़्तु ऐं कावड़ियल मिज़ाज आहे जंहिंजे करे संदसि जा साथी अदाकार साणसि ॻाल्हाइण खां ई लवाईंदा हुआ इहो ई सबबु आहे त हूअ कुंवारी रहिजी वई आहे साॻी जाइ ते संदसि जी शादी न थियण जो सबबि अॻु त ही शुदा शख़्स फिल्म मेकर नासिर हुसैैन से भी जुड़ो जै वो है उन कें भी शख़्स के संदस के वेझो अचण ही न डो